राम राम, जय जोहार। तो आज मैं जात हूँ संगवारी हो बिहाव नेवता, मोला बिहाव के नेवता हे। तो अभी जात हूँ मैं, हाँ, आप मन ला देखहूँ संगवारी हो, वीडियो में बने रहू। मैं बिहाव नेवता में जाके बिहाव घर के माहौल ला आप मन ला दिखाहूँ, अउ रास्ता में जो कुछ एक्टिविटी होही ओला भी दिखाहूँ संगवारी हो। तो देख सकथो अपन वीडियो में, मैं भी घर में हावों, तो घर से निकले नहीं हूँ, मैं जात हूँ अपन पत्नी अउ अपन बेटी के साथ। अउ संगवारी हो, वीडियो में बने रहू, आप मन ला मैं बिहाव घर में जाके बिहाव घर के एक्टिविटी दिखाहूँ, अउ बिहाव घर में का का होथे तेला दिखाहूँ संगवारी हो। तो लाइन में रहू, वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, देख सकथो, मैं आप मन ला बताए रहे हूँ, आज बिहाव के नेवता हे मोला, तो मैं बिहाव घर जात हूँ। मैं जात हूँ अपन बाई अउ अपन लइका के साथ बिहाव घर में। तो संगवारी हो, मैं बिहाव घर जात हूँ, तो आप मन ह देख सकथो, अभी रास्ता में हूँ, मैं निकल चुके हूँ। अउ वहाँ जाके बिहाव घर के माहौल दिखाहूँ, अउ वहाँ का का होथे शादी घर में, पार्टी हे, रखे रिसेप्शन हे, वहाँ पहुँच के आप मन ला पूरा एक्टिविटी दिखाहूँ संगवारी हो। तो वीडियो में बने रहू संगवारी हो, अउ वीडियो ला देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब भी कर दू संगवारी हो। चैनल सब्सक्राइब करे बर एकर सेती कहत हूँ, आप मन ह मोला अगर नया वीडियो डालत हो तो आप मन मोर वीडियो देखना चाहत हो तो वीडियो ला सब्सक्राइब करो। संगवारी देख सकथो, मैं अपन सास ससुर ला लेते हुए जात हूँ शादी घर में, अउ ओमन ह रथे सुरेत गांव में, तो मैं वहाँ से ओमन ला पकड़े हूँ अउ ओमन ला भी पकड़ के जात हूँ शादी घर में। अउ वीडियो ला देखत रहो, हमन जात हन शादी घर, पहुँच के आप मन ला वहाँ के अउ नज़ारा दिखाबो। अभी रास्ता में हन, रेलवे फाटक के पास पहुँच चुके हन, ज़्यादा से ज़्यादा आधा घंटा में पहुँच जाबो संगवारी हो। अउ रोड से निकल चुके हन हमन ह, देख सकथो एकदम स्पीड से जात हन अभी। अउ आप मन देखते रहो वीडियो ला, पहुँचत हन। तो हमन पहुँच गए हन ओकारबंद गाँव, शादी में आए हन। मैं बताए रहा हूँ संगवारी हो आप मन ला, यहाँ शादी हे, नेवता में आए हूँ करके। तो आप मन देख सकथो, पहुँच चुके हूँ मैं यहाँ ओकारबंद गाँव में। वीडियो में बने रहू। आप मन देख सकथो पीछे मोर सास ससुर अउ अभी गाड़ी में आइसे मोर साढ़ू हरे। तो संगवारी हो आप मन देख सकथो गांव एकदम रोड में बसे हे अउ जबरदस्त नज़ारा हे। अउ शादी घर में जाके आप मन ला दिखाबो वीडियो में, तो वीडियो में बने रहो संगवारी हो। शादी घर में अउ पीछे साइड देख सकथो संगवारी हो, मोर सास ससुर, साढ़ू, साली, साला अउ एक छोटे छोटे लइका मन भी चलत हे पैदल। अउ जाबो शादी घर में संगवारी हो, अभी वीडियो में बने रहू। शादी घर में जाके आप मन ला जबरदस्त नज़ारा दिखाहूँ, तो वीडियो में बने रहू संगवारी हो। आप मन ह देख सकहू शादी घर में जात हूँ मैं ह पूरा परिवार वाला मन के साथ। अउ ए तरफ जात हे रास्ता ह, लइका मन ह आगे हे। तो वीडियो ला देखत रहो संगवारी, घर में जाके आप मन ला अउ शादी घर के माहौल दिखात। ये हरे मोर बेटी अउ मोर साली के लड़की, देखत हस कतका खुश हे शादी घर में जाए बर। शादी घर में सगा मन ह देख के खुश हो गए अउ मुलाकात करे के बाद खुशी के ठिकाना नहीं हे भाई, बहुत दिन बाद देखिसे। मैं अउ नाश्ता वास्ता करके बैठे हन भाई, थोड़ा देर होए, 5-10 मिनट हमन पहुँचे। अउ देख सकथो यहाँ पे लइका मन ह खेलत हे, अउ ये तरफ हे हमर मामा ससुर, ससुर, सास, साली, साढ़ू सब आए हे साथ में। अउ नाश्ता करते डाले हैं संगवारी हो, यहाँ पे आके नाश्ता करे के बाद लइका मन खेलत कूदत हे। तो वीडियो ला देखत रहो संगवारी हो, हमन शादी के माहौल आप मन ला दिखाबो, लास्ट तक बने रहो वीडियो में। धन्यवाद। तो संगवारी हो देख सकथो गांव मन में शादी होथे त पहले इसी लिखाए रहय, अउ देख सकथो संगवारी का लिखाए हे, महेंद्र संग संजना शुभ विवाह, मतलब लड़का के नाम महेंद्र हे, लड़की के नाम संजना हे। गांव के नाम हे देख सकथो संगवारी हो। अउ ये हमर ससुराली रिश्ता के शादी हरे। तो हमन आए हन अपन साढ़ू के साथ, देख सकथो हमर साढ़ू बैठे यहाँ पे कुर्सी में, लइका मन ला खेलात बैठे, वो काय करही, असकट लागत हे। तो संगवारी हो वीडियो ल देखत रहू, अभी शादी घर में आए हन तो थोड़ा देर के बाद यहाँ के शादी के पार्टी होही, जानथो गाँव के शाम के समय होथे पार्टी ह। ओकारबंद गाँव के नाम हे संगवारी हो, हमन ह शादी कार्यक्रम में आए हन, देख सकथो हमर ममा ससुर ह आगू आगू चलत हुए हरे, कत्था कपड़ा पहिने हे अउ सफेद शर्ट पहिने मोर ससुर हरे, अउ पीछे साइड चेक शर्ट हे मोर साढ़ू हरे। अउ बाकी वीडियो आप मन तो देखे हो, अउ आगे आप मन ला दिखाबो। अभी शाम होही, ओकर बाद पार्टी हे यहाँ, तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, दिखाबो आप मन ला पूरा शादी के नज़ारा। शादी घर में आए हन, खाली पीली घूमत हन, अभी शाम के समय पार्टी होने वाला हे, तब तक के टाइम पास करत हन भाई हमन ह। अउ टाइम पास करे बर हमन जात हन इकर आसपास एक ठो बांधा हे। संगवारी हो देख सकथो मोर साढ़ू गाड़ी में बैठ चुके हे, अउ हमन जात हन घूमे बर करी से। अब यहाँ से निकलबो संगवारी, तो वीडियो में बने रहू, हमन ह जाबो। ये निकलने वाला हन हमन ह, अउ निकल के आप मन ला दिखाबो। हमर ससुर ह देखत हे, ओकरा ममा ससुर ह खड़े हे रास्ता में, अउ जाके आप मन ला वहीं से दिखाबो नज़ारा। लगे रहो वीडियो में, बने रहो। हमन शादी घर गे रहेन संगवारी, तो थोड़ा बोर लगत रहिसे, शाम के पार्टी होने वाला रहिसे, तब तक के टाइम पास करने करके सोचेन, तो पास में खल्लारी मंदिर नजदीक पड़थे, तो थोड़ा घूमे बर आगेन शाम के समय। आप मन देख सकथो मस्त लाइट वाइट जलत हे। कभी हमन फिर घूमे बर आबो तो खल्लारी मंदिर के फुल आप मन ला नज़ारा दिखाबो ब्लॉग बना के। तो अभी फिलहाल आप मन ला बाहर से ही दिखा पाबो, काबर कि जल्दी ही टाइम हो जाही करके। आप मन देख सकथो खल्लारी मंदिर के बाहर के लाइटिंग वाइटिंग, दुकान उकान हर एकदम मस्त चमकत हे। अउ आप मन ह वीडियो में बने रहू, अभी शादी घर भी पहुंचबो। आप मन देख सकथो एकदम मस्त लाइटिंग वाइटिंग जलत हे, एकदम बेहतरीन लगथे शाम के समय नजारा। अउ आप मन जाने वाला है शादी वाला घर में, तो देख सकथो भाई, जात हन अभी अंधेरा थोड़ा सा आगे जाबो तो वहाँ लाइट वाइट लगे हे, शादी के पार्टी भी रखे हे, तो शादी के पार्टी में जात हन, वहाँ जाके वहाँ के माहौल दिखाबो भाई। तो लाइन में रहू अउ वीडियो ला देखत रहू, वहाँ जाके आप मन ला शादी के माहौल दिखाबो, दूल्हा दुल्हन से मिलबो स्टेज में जाके, सबके वीडियो दिखाबो। तो लाइन में रहो, वीडियो देखत रहो, आगे मिलथन। संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाथन अंदर के नजारा, अंदर में पार्टी लगे, आप मन देख सकथो भाई। तो आप मन देख सकथो, अभी मैं ह शादी घर के स्टेज के अंदर आए हूँ अउ आप मन देख सकथो कतका गजब के सजावटी करे हे। अउ देखो भाई, फुग्गा लगे हे, लाइट लगे हे अउ काफ़ी भीड़ भाड़ भी हे। तो देख सकथो पीछे तरफ डीजे चलत हे अउ काफ़ी अच्छा माहौल बन गे हे भाई। देख सकथो शादी घर के माहौल जैसे बनना चाहिए वैसे बन चुके हे। आदमी मन अपन अपन में ग्रुप में खड़े खड़े हे, एंजॉय करत हे। हम भी अपन फोटोग्राफी करके एंजॉय करत हन। देख सकथो हमर पीछे पब्लिक मन हावे अउ हम ह शूटिंग करत हन, मोर ससुर जी देखत हे अउ अच्छा माहौल बन चुके हे, तो अच्छा भी लगत हे। लइका मन देखो आके बोलत हे, "भैया हमरो वीडियो ले," कहिके। तो मतलब शादी घर के माहौल अच्छा लगत हे मोला यहाँ आके। गांव के नाम हे उकारबंद अउ शादी शाम के समय होइस हे। हमन तो लेट से निकलेन घर से, आप मन ला वीडियो के जरिए दिखात हन भाई कि शादी के माहौल कैसे होथे। आप मन वीडियो में देखत रहो। ये हमर सास जी हरे, हमर पत्नी हे, हमर मामी सास मन हे, ससुर, साली, साढ़ू सबके सब हवे। पीछे तरफ स्टेज में दिखाई देथे दुल्ही दुल्हन मन के फंक्शन चलत हे अउ नाचने वाला मन डीजे में नाचत भी हे। तो आप मन देख सकथो भाई, काफ़ी मतलब माहौल बन गे हे, शादी के मजा आथे। लइका मन तो डीजे में भुलाए हे, तो हमरो लइका खोजत हे कते करे दिखत नहीं डीजे नाच में कहिके। खाना पीना त्याग के नाचे ल भिड़ जाथे भाई वहू ह। अउ आप मन ह देख सकथो काफ़ी अच्छा मतलब रंगीन रंगीन नज़ारा लगत हे, सजावटी भी बेहतरीन हे। अउ हमन अपन साढ़ू सन में एक साइड में खड़े होके देखत हन भाई कि माहौल कैसे हे कहिके। वहू काफ़ी खुश से बोलत हे कि अच्छा लगत हे सजावटी वगैरह ह कहिके। हमन दोनों कोई ओकरे बारे में चर्चा करत हन, मतलब गांव के हिसाब से बहुत बेहतरीन व्यवस्था करे भैया। शादी में जेकर घर आए हन हमन ह रिश्तेदार में, तो अच्छा खासा माहौल लगत हे हमन ला भाई। देख सकथो सब अपन अपन मग्न हे, कोई स्टेज में हे, कोई खाना खात हे, कोई डांस करत हे, कोई साइड में बैठ के एंजॉय करत हे। तो शादी के माहौल अइसने होथे भाई। अउ हमन ला बोलत हे चलो स्टेज से मुलाकात करके आ जाबो कहिके, हमर ससुर मन ह, ममा ससुर मन ह अउ सब मौसा ससुर मन, तो हमन स्टेज में मुलाकात करे बर जात हन अपन फैमिली वाला मन सन में। देख सकथो दूल्हा दुल्हिन मन खड़े हे, साथ में हमर सास ससुर मन भी आत हे। अउ एकर मन सन फोटोग्राफी करबो भाई, वो दूल्हा हरे, आप मन देख सकथो, दुल्हिन भी हे साथ में। अउ हमन आके यहाँ फोटोग्राफी करथन। देखो भाई, अच्छा खासा मतलब देख सकथो पूरा फैमिली के साथ फोटोग्राफी हमन करत हन। अउ दूल्हा दुल्हिन मन भी अच्छा खासा रिस्पॉन्स देत हे भाई, देख सकथो अच्छा लगत हे, मतलब माहौल बन चुके हे शादी के। अउ हमर मामी मन ह बोलत हे, "भांचा, हम मन खड़े हन भाई, हमरो मन के फोटोग्राफी कर, वीडियोग्राफी कर।" तो मामी मन ह थोड़ा से मुस्कुराते हुए बोलत हे। अउ मैं भी गया हूँ पास में, साथ में मामी मन सन फोटोग्राफी करे हूँ, साथ में मोर पत्नी भी हे। अउ देख सकथो अच्छा लगत हे, मामी मन भी खुश हे। शादी में आए के बाद तो सब खुश रहिथे भाई। तो लगभग लगभग अच्छा खासा भीड़ हो गे खचाखच। अउ साली मन भी बोलत हे, मोर सब उड़ीसा वाली हे, आसपास के सब साली मन बोलत हे, "जीजा जी, आप यूट्यूब चैनल बनाए तो चैनल के नाम का हे, बताबे तब सब्सक्राइब करबो," करके। तो मैं चैनल के नाम बताया, तो आप मन भी सुन लो भाई, मोर चैनल के नाम हे राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग। अउ आप मन ह चैनल में जाके सब्सक्राइब कर दो, सब खुश हे। अउ साला जी भी बोलत हे, सुन सकथो, मोर जीजा जी के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, सबके सब खुश हे। मामी तो बहुत खुश हो गे, गदगद हो गे हे। तो देख सकथो भाई, सबके सब रिक्वेस्ट करत हे, आप मन भी ओकर मन के रिक्वेस्ट सुन लो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला मैं ह दिखाऊँ आगे के वीडियो। अउ देख सकथो, अब थोड़ा घूमे के बाद हमला भूख लगिस, तो साढ़ू जी के साथ खाना खाए बर भिड़ गए हन। अउ खाना खात खात अपन घूमत घूमत देखत हन, सब अपन अपन खाना खाथे भी, खाना खाए के समय हो चुके हे। तो मौसा जी, ससुर जी, साला साली, मामी सास, मौसा ससुर, मतलब जतका झन आए सब खाना खाथे। अउ मोर लइका के अता पता नहीं, वो नाचे बर भिड़े लगत हे। तो देख सकथो भाई, थोड़ा थकावट जैसे लगिस हे, तो कुर्सी में बैठ गए हन। हाँ, मोर लइका ये आ गे, "पापा जी, मैं जात हूँ डांस करे बर जाहूँ," कहिके मोला बताए बर आहे। अउ खुश होके जा बोले, तहन अब देखो, हाँ, नाचे बर जात हे, डांस करे बर, तो गए मगन हो जाही, खाना भी नहीं खाए। अउ ये जे साली हे मोर, दादी बोलत हे मोला, "मोरो वीडियोग्राफी कर बेटा, अपने च अपने मन के करत हस।" तो मैं बोले, "ओकरो मन के वीडियोग्राफी कर लेथों भाई दादी के," कहिके, तो दादी भी खुश हो गे भाई। देख सकथो, ससुर मन खाना खात हे, पीछे वाला मन भी सब खाना खात हे। अच्छा खासा भीड़ हे, भीड़ बढ़ते ही जात हे। गाँव के हिसाब से अच्छा खासा भीड़ सकला गे, शादी के माहौल भी बन गे संगवारी हो। तो शादी के माहौल में आबे तब माइंड हा डिस्टर्ब नहीं रहा, फ्री हो जाथे, अच्छा खासा मतलब तनाव मुक्त लगथे। अउ गांव के शादी ऐसी होथे, अच्छा खासा सजाए स्टेज ला। वो कारबंद गांव के नाम है भाई। हमन शाम के समय निकले लेट से, देख सकते हो मैं अपन पत्नी के साथ हूँ, अभी चाउमीन वाउमीन खात हे, बिजी है मतलब सब अपन अपन। अउ यहाँ के माहौल हमला बहुत अच्छा लगत हे। सब अपन अपन ग्रुप में खड़े होके फोटो वोटो खिंचात हे। कोई स्टेज में है अउ कोई एती तेती घूमत हे, तो कोई एंजॉय करत हे। हमन तो फिलहाल अभी खाना खाथन, तो देखत रहो, वीडियो ला बने रहो। हमन आप मन ला स्टेप बाय स्टेप अउ आगे दिखाबो, आगे का का होथे। तो संगवारी हो, बहुत मजा आथे हमन ला यहाँ आके। तो आप मन देख सकते हो, चेहरा से ही देख सकते हो, खुश लगत हे ना मन, खुशी के माहौल भी है। तो साथ में घूमत रहे हो तो एक झन हमर गांव के मित्र मिल गए, गांव के रिश्तेदार हरे, ये बोलत हे, "ये लड़की के शादी होत हे, वो मोर सगे साली हरे" कहिके। तो मैं बोले हूँ, "अरे लड़का पक्ष तो मोरो रिश्तेदार है," ऐसे कहिके सब चर्चा करत रहे। तो थोड़ा देर के साथ मुलाकात करेन, फिर अपन काम में बिजी हो गए भाई। खुशी हो गए बहुत हमन ला यहाँ आएन तब मजा आथे। अब देख सकते हो मामी सास खाना खात हे। ये मोर साली जी हरे उड़ीसा से, अउ ये मोर लइका हरे, अभी तो थोड़ा थोड़ा खाना खात हे, ओकर बाद जहूँ कहात हे डांस करे बर भाई। अब आप मन देखो, हमन खाना खा डलेन तो गुपचुप खाए के मन होइस हे, साहू जी सब गुपचुप खाए बर आए हैं। और खाना खाए के बाद तो गुपचुप खाए के मजा ही आथे भाई। आप मन देख सकते हो, मामी मन भी गुपचुप खात हे, साढ़ू जी भी गुपचुप दबात हे। तो गुपचुप खाए के बाद भाई हमन जाबो भाई चोखे के पान दुकान में। मोला बहुत देर से कहात हे भाई, मोरो वीडियोग्राफी कर, मोरो वीडियो निकाल, मैं चोखे लाल पान वाला हरों, भीम खोज मोर घर हरे, ऐसे बोल के बहुत देर से बोलत हे। और आप मन भी चोखे लाल भैया के पास आहू, पान खाहू, अच्छा पान बनाथे, स्वादिष्ट पान बनाथे। और देख सकते हो बहुत खुश हे, ओकर वीडियो निकाले हन कहिके बोलत हे भाई, मोरो वीडियो ला लाबे यूट्यूब में कहिके। तो आप मन चोखे भाई के पान ला खाओ, भीम खोज में जाके अच्छा खासा पान बनाथे भाई। और देख सकते हो हमन पान खाए के बाद फिर किनारा में आके देखत हन तो माहौल फिर बन चुके हे, भीड़ ह काफ़ी बढ़ गए हे। तो देख सकते हो भाई, मोर बेटी ला और मोर सारी के लइका ला, दू झन जनऊ हे, वो सारी के लइका हरे, खाना पीना त्याग दे हे और नाचे बर आए हे। देखत हो कैसे मटका मटका के नाचत हे भाई। मैं बोलत हो बेटी खाना खा लेबे कहिके, थोड़ा से खाना खाइस हे और नाचे बर भुलाए भाई। देख सकते हो लइका मन ह छोटे उम्र में रहे ना, तहन सब चीज ला छोड़ के नाचे कूदे में ज़्यादा ध्यान देथे। देख सकते हो भाई अपन बहिनी मन सन बहुत नाचत हे मोर बेटी ह। तो मैं बेटी ल बोले खाना खा ले वो कहिके, तो अब मैं रास्ता में जाहूँ तहन पापा भूख लागत हे, भूख लागत हे ऐसे कही, काबर के हमेशा के रिकॉर्ड अइसनेच करथे नोनी ह। तो मैं बोले ठीक है बेटी, नाच ले, जितना नाचे नाच ले, काबर कि एक दिन के बाद तो स्कूल खुल जाही, कहिके महूँ कोई कुछ नहीं कहूँ, फिर स्कूल जाबे। अब पापा बोलिस हे, ओकर बाद मैं बोले बेटी चल ना वो खाना खा ले एक बार वो कहिके, तो नहीं पापा नाचन दे थोड़ा थोड़ा एक कनिक रुक कहिके नाचतेच हे। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, छोटे छोटे अउ लइका मन नाचत हे, पीछे डीजे डांस के बॉक्स लगे, लाइट जलत हे और सब के सब नाचत हे। और मोर बेटी ह मटका मटका के नाचत हे, देख सकते हो अलग अलग स्टेप बदल बदल के। अब एक झन बाजू में भैया लहरात हे, बहुत नाचत हे भाई, देख सकते हो। तो बाजू में शादी की स्टेज चलत हे, अब एती लइका मन नाचत हे और सब तरफ अपन अपन माहौल चलत हे, खाना पीना। मैं बेटी ला देखत हूँ तो नहीं जात हे, तो का करूँ, शूटिंग करत हूँ ओकर डांस के। बहुत नाचे के शौकीन हे वह, और अच्छा खासा डांस करथे भाई, देख सकते हो वह अपन हिसाब से। और चल बेटी कहात हो तो पापा 2 मिनट रुक रुक कहिके मोला रोके हे। तो वो साथ में जनो छोटे से अपन बहिनी रखे, ओकरो संग नाचत हे। तो लइका रहे तो भाई कोई चीज़ के कोई टेंशन नहीं रहे, खाली नाचे कूदे के ध्यान। तो आज के शादी के कार्यक्रम समाप्त हो गए संगवारी हो। तो आप मन देख सकते हो, आप मन शादी के फोटोग्राफी ला मैं यादगार के लिए डाल दे हूँ यूट्यूब में। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस, अच्छा लगिस होही तो संगवारी हो चैनल ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि भाई मैं कभी भी आप मन ला यूट्यूब में वीडियो डालहूँ तो आप मन ला यूट्यूब के फ्रंट में दिखाई पड़ही। और मोर चैनल ला अगर यूट्यूब में सर्च करना चाहू तो राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग करके सर्च भी कर सकते हो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, सुबह सुबह के समय हमन अपन घर जाथन और महासमुंद पहुँचे हन। महासमुंद में काफ़ी बारिश होथे आज, बहुत ज़्यादा पानी गिरत हे संगवारी हो। रोड में देख सकते हो पूरा रोड गीला हो चुके हे और आप मन देख सकते हो काफ़ी अच्छा खासा पानी गिरत हे भाई। तो हमन ला थोड़ा सा भूख भी लगत हे संगवारी हो। होटल देखत हन, सुबह सुबह के समय हरे और समोसा खोजत हन, अगर मिल जाही तो समोसा खाबो करके देखत हन संगवारी हो। देख सकते हो बारिश तो काफ़ी होत हे, बहुत ज़्यादा। तो वीडियो के माध्यम से देख सकते हो भाई। और स्पीड में बढ़ाओ। तो संगवारी हो, पानी ह रुमझुम रुमझुम गिरत हे। हमन बैठे हन गाड़ी के अंदर में, आप मन देख सकते हो पानी कतका जबरदस्त गिरत हे। और पानी गिरत गिरत समोसा खाए के मजा ही अलग हे। देखो भाई समोसा ला, देख सकते हो समोसा, मोर बेटी खात हे समोसा, आप मन देख सकते हो। तो पानी गिरत रथे और समोसा खाए के मजा अलग रथे। बहुत पानी गिरत हे। आप मन देखो भाई, रोड में देख सकते हो। हमन जात हन, सुबह सुबह के समय हे अउ बारिश होत हे रिमझिम रिमझिम, अउ बैठ के मस्त समोसा खात हन भाई बैठे बैठे। तो आप मन ह वीडियो में बने रहो। आप मन ला भी समोसा के वीडियो देखना है और समोसा खाना है तो घर में बनवा लो भाई, गरम गरम खा लो। हमन तो खात हन बैठे बैठे गाड़ी में। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखात हन अउ नवा रोड में जगह।